วันหงป่วยปีน้องเฮาไล่มันหกกันหกฟ้าฟ้าตั้งกันอย่างผู้ใหญ่เฮาปีน้องลังไงเฮาฟันไก่ไล่ไล่เฮาฟ้าซาหนึ่งไงน้ำเฮาฟ้าซาหนึ่งไงปีละเดือนมึงวันมาเฮาहेलो गाइस देखिए पैसे एया भाविसे बोला कि হয় এয়া হাতী ফটো কি দেখাই আছে বুলি তো মই আপোনালোকক জনাই দিব বিচাৰিছো যে এয়া হৈছে আপোনালোকে সাগে নিশ্চয় দেখিছে কাৰ ৰেসিং বাইক ৰেসিং সাইকেল ৰেসিং ডাইৰেক্ট মানুহে দৌৰ মাৰি যায় ৰেসিং তো এটো এটাও ৰেসিংয়ে হয় কিন্তু এটো হৈছে এলিফেন্ট ৰেসিং তো বলক ভিডিওটো চাওগৈ এলিফেন্ট ৰেসিং মানে হৈছে হাতী দৌৰ আৰু ৰেসিং যেটো প্ৰতিযোগিতা হ'ব হাতীবিলাক দৌৰ মাৰিব তো বলক অলপ ঘুমাই যাওঁ ভিতৰলৈ আৰু হাতীবিলাক এই দূৰত আছে আমি ওচৰৰ পৰা চাওঁগৈ কিমান বাজিতে ষ্টাৰ্ট হ'ব জানো এয়া এখন সৰু মোৰ দলং এখন পাৰ হৈ যাব লাগে আৰু এইখনে হৈছে এখন চাগে ফিল্ডখন চিনি পাইছে চাগে এইখন হৈছে নালঙতে আছে পইলেং গ্ৰাউণ্ড যেটো ইয়াতে পইলেং মানে পাতে আৰু তো আৰু অলপ সময় পাছতে এই হাতী ৰেস প্ৰতিযোগিতাটো আৰম্ভ হ'ব 16 पर माय सीरियल नंबर 2 पर जयमुनी तो ये सभी हाथी जिनके नाम में कुछ ही समय पहले बोल चुके जो चला रहे हैं उनका नाम है जौनु खंगदेव आप सभी की स्क्रीन शो करेंगे ये सभी हाथी जिनके नाम में कुछ ही समय पहले बोल चुका हूँ सीरियल नंबर 7 पर कांची सीरियल नंबर 16 पर माय सीरियल नंबर 2 पर जयमुनी सीरियल नंबर 11 पर पहलवान सीरियल नंबर 3 पर बबूला सीरियल नंबर 19 पर ठाकुर सीरियल नंबर 10 पर हिम्मत सिंह सीरियल नंबर 14 पर कांबा सीरियल नंबर 13 पर कांबरा सीरियल नंबर 2 पर निकल के इतना लोग पीछे का 15 पर लाल बाबू सीरियल नंबर 6 पर तो आपके समझ अभी सीरियल नंबर 6 जिसके है बेटा वो आपके सामने स्किल दिखाएंगे जो काफी बुजुर्ग काफी है काफी हमारे बहुत रेस्क्यू टीम भी काफी रेस्क्यू कर चुकी है वो मिशन को उठा चुकी है वो आप सभी की सेवा कर रहे हैं आप सभी यहाँ देख सकते हैं हमारे खानगी ट्रैक के साथ में क्या ना रेस दे रेस लेला लेला ला भारत तो देखा देखी क्या लाइन देताวันหงป่วยปีน้องเฮาไล่มันหกกันหกฟ้าฟ้าตั้งกันอย่างผู้ใหญ่เฮาปีน้องลังไงเฮาฟันไก่ไล่ไล่เฮาฟ้าซาหนึ่งไงน้ำเฮาฟ้าซา